इहां न्यूज़ 36 के खबर के बड़का असर होही। बता दन के बालोद ब्लॉक के करहीभदर निवासी 20 बछर के संजय तारम दूनों पैर ले दिव्यांग हे अउ एक जगह ले दूसर जगह जाय बर बड़का परेशानी के सामना करे ला पड़त रहिस। अउ अही होवत परेशानी ल लेके न्यूज़ 36 कति ले प्रमुखता ले खबर देखा के संबंधित समाज कल्याण विभाग ल अवगत कराए रहिस। मामला म विभाग ह त्वरित संज्ञान लेके संजय तारम ल बैटरी चलित ई-ट्राईसाइकिल प्रदान करिस। त उहें संजय तारम न्यूज़ 36 के संग सरपंच लीना डड़सेना अउ जिला प्रशासन ल घलो धन्यवाद दिहिस। मैं ये कहना चाहता हूँ कि न्यूज़ 36 को धन्यवाद देता हूँ कि उसकी वजह और हमारे गांव के सरपंच लीलाराम डड़सेना और जिला प्रशासन का बहुत बड़ा आभार हूँ कि मुझे इस ई रिक्शा दिया। मैं अब कहीं भी अकेला आ जा सकता हूँ, मेरा सब समस्या समाधान हो गया।